साथियों, उधर तो भगत सिंह की माँ भगत सिंह से जेल के अंदर मिलकर आती है, समझाती है। और साथियों, उस दिन को देर नहीं होती आते, जो भगत सिंह को जिस दिन फांसी दी जानी थी, उन अंग्रेजों ने उस समय से एक दिन पहले से ही, 24 घंटे पहले, उस वीर शहीद आजम भगत सिंह को उन अंग्रेजों ने साथियों फांसी दी। लेकिन फांसी देने से पहले भगत सिंह की माँ विद्यावती और भगत सिंह के पिता सरदार किशन सिंह, रात को नींद नहीं आई माता को, थोड़ी देर के लिए आंखें लगी तो उसे ऐसा महसूस हुआ कि जैसे उनका इकलौता बेटा भगत सिंह आकर उनके चरण छूकर गया है। एकदम डर कर बैठी हो जाती है। भगत सिंह के पिता पूछने लगते हैं कि अभी तो आप सो रही थी, एकदम इस तरह से डर कर बैठी हो गई, क्या बात है? कहने लगी कि आपका लाडला बेटा भगत सिंह यहां पर आया था। कि भगत सिंह यहां कैसे आ सकता है? अंग्रेजी सरकार ने उन्हें तो जेल के अंदर बंद कर रखा है। कि नहीं, मेरा लाडला भगत सिंह आया था, वो मेरे भी और तुम्हारे भी चरण छूकर हमारे पास से गया है। साथियों, भगत सिंह की माँ और भगत सिंह के पिता की आंखें भर आती हैं, रो पड़ते हैं कि इस तरह से दोनों के बीच में संवाद हो रहा है। सुनिए साथियों, इस रागनी के माध्यम से। हो तेरी अभी लगी थी आँख, पता ना क्यों बैठी होगी डर के। मेरा लाल भगत सिंह आया था पिया, गया नमस्ते करके, हो, हो, गया नमस्ते करके। तेरी अभी लगी थी आँख, पता ना, अभी लगी थी आँख, पता ना, तू बैठी होगी डर के। मेरा लाल भगत सिंह आया था पिया, गया नमस्ते करके, हो, हो, गया नमस्ते करके। यहाँ मुश्किल आणा भगत सिंह रे, मुश्किल आणा भगत सिंह, मन्ने जोर लगा लिए सारे। थोड़ी देर की बात पिया, वो तो पास खड़्या था म्हारे। पास खड़्या था म्हारे। रात दिन बैराग भगत का, वो ख्याल में आ गया थारे। अरे मात पिता और मेरे तेरे चरण पिया चुचकारे। चरण पिया चुचकारे। वो कहाँ है ऐसे भाग हमारे, कहाँ है ऐसे भाग हमारे, क्यों रोया हिड़की भर के। मेरा लाल भगत सिंह आया था पिया, गया नमस्ते करके, हो, हो, गया नमस्ते करके। समझाने लगते हैं कि भगत सिंह यहां पर नहीं आ सकता, क्योंकि अंग्रेजी शासन ने उसे जेल के अंदर बंद कर रखा है और वो अंग्रेज कल तेरे बेटे को इस दुनिया से अलग कर देंगे, तुझसे जुदा कर देंगे, फांसी दे देंगे वो अंग्रेज, वो मानने वाले हैं नहीं। लेकिन साथियों, थोड़ा सा भी रस, थोड़ा सा भी मर्म, थोड़ा सा भी दर्द, थोड़ी सी भी देशभक्ति इस रागनी में अगर आपको झलक आ रही है, नजर आ रही है, तो एक बार सच्चे देशभक्तों के लिए जोरदार ताली आपकी तरफ से हो जाए। दूसरी कली में किस तरह से बोला क्या? टूट गया गम का, हो, हो, पहाड़ टूट गया गम का। अरे वो गोरे जल्लाद साथ में कर रे काम सितम का। आज नहीं एक रोज देखना, डूबे जहाज जुल्म का, हो, हो, डूबे जहाज जुल्म का। आज मोह ममता की बैठे हैं रे, मोह ममता की बैठे हैं रे, हम सिल छाती पे धर के। मेरा लाल भगत सिंह आया था पिया, गया नमस्ते करके, हो, हो, गया नमस्ते करके। साथियों, जिस माँ का इकलौता बेटा उसकी आंखों से, चाहे किसी के चार बेटे हों, चाहे किसी के 10 बेटे हों, लेकिन उस माँ को यह पता हो कि तेरा बेटा कल मरने वाला है, उसे फांसी दी जाने वाली है, उस माँ को चैन नहीं आता। भगत सिंह की माँ विद्यावती वैसे तो अपने बेटे भगत सिंह को समझा कर आई जेल के अंदर कि रे बेटे, लाल लाल तो सब कहें, कह कर आई जेल के अंदर कि बेटे, लाल लाल तो सब कहें, पर लाल तो है वो लाल, लाल लहू से कर जाएं जो दुश्मन का सिर लाल। साथियों, वहां तो भगत सिंह को समझा दिया, लेकिन ये मन पापी हुआ करता, मानता नहीं है। माँ विद्यावती की आंखें भर रही हैं, रो रही हैं कि मेरा लाडला बेटा आया, मुझे महसूस हुआ मेरे भगत सिंह ने आकर मेरे चरण छुए और आपके भी चरण छूकर हमसे यहां से विदाई लेकर गया है। साथियों, किस तरह से रोती हुई क्या कह रही है भला?